तेलंगाणा ग्वार भिया बाई काकी दादा सेन राम राम, जय सेवालाल। ई महिना 15 तारीखेर परमेदाट दितवारेर तेलंगाणा जागृति ऑफिसेमा आपण संत श्री सेवालाल महाराजेर 287 जयंती घनंगा जागृति बंजारा विभागम आध्वर्यमना एर्पाट कररे छा। ये सेवालाल जयंती कार्यक्रमेन चीफ गेस्टगा आपण तेलंगाणा जागृति अध्यक्षुरालु श्रीमती कल्वकुंट्ला कविताबाई हाजर वेन ओ प्रोग्रामेन करजु देखरी छे। ये प्रोग्रामेन जयप्रदम करेन आपण तेलंगाणा एरियामा छ जको पूजारुलु, मेधावुलु, आपण बंजारा विद्यार्थुलु, बंजारा बाईलोके, आपण बंजारा युवकुल एसे भारी एत्तुन पाल्गोनन ये कार्यक्रमेन जयप्रदम करनो कन जागृति वर्किंग प्रेसिडेंटगा म सेन रिक्वेस्ट कररो छु। कसेन कतो तेलंगाणामा बंजार जाते वासु दूसरे कुणसी पार्टी न कर जतरा काम, न कर जतरा सपोर्ट, एकली कविताबाई जागृति अध्यक्षराल मात्रम देरी छे। ये तम ये वर्षेमा आपण ग्वारेर जाते वासु काई काई काम किदी छ को दादापु तेलंगाणा बंजारा समाजेम सेन मालम छे। तो ई सारी ई जागृति ऑफिस जरगजको ई भोग भंडारो कार्यक्रमेन आपण वेन से आपण जातेर ऐक्यता, बाईलोके से कोद्दी आदमी ड्रेस पर आताणीन आपण आचार व्यवहारमेती डान्स नाचेर कुदेरो। अदेविधंगा आपण पूजारुलु आताणीन प्रत्येकंगा सेवालाल महाराजने आपण कुणसे विधंगा पूजनचा, सेवालाल महाराज आपण जातेन काई करमेलो छे, ऊ किदो जको काम से हड़दिलान भविष्यत्या ये जातेन मरिंता ऐक्यंगा, पटिष्ठंगा मुणांग ले जायेर वासु से वेन आपण भळन काम करेर अवसरम छे। काबट्टी प्रति ग्वार बंजारा मेधावुल, युवकुल, विद्यार्थुल, बाईलोके से एक्को संख्यामा आताणीन ई प्रोग्रामेन सक्सेस करनो कन म हात जोड़न विनती कररो छु। चव्हाण, 12 गोत पमार, 27 पाडा भुक्या, 52 पाडा वडत्या, तमेन सेन राम राम, जय सेवालाल। आज 200 असिन 7 सेवालाल महाराज जयंती उत्सवालेन आज जागृति तरपुना कवितक्का आध्वर्यम्या आज जरगरी छ कतो आपण एक बंजारा समाजम्या घणो गर्व छे। वोन सेन आपण छ जकोन ए गोर बंजारा मेधावुल कावच्चु, बुद्धिजीवुलु कावच्चु, आपण बाईलोके कावच्चु, भाई भिया वो, ए निरुद्योगुलु कावच्चु, प्रति एक आदमी आता ताणी तम से ए जयंतीन विजयोत्सवम करनो करन केताणी मनवी कररो छु। जय सेवालाल। जय सेवालाल, सेन राम राम। ఫిబ్రవరి 15వ తారీఖు 2026 ఈ తెలంగాణ రాజ్యమేమ హైదరాబాద్ తెలంగాణ జాగృతి ఆఫీసేమ బంజారా జాగృతి ఆధ్వర్యమ భగవాన్ సేవాలాల్ మహారాజేర్ 287వ జయంతి కార్యక్రమం చాలరి ఛే. సభాధ్యక్షుడు ఈ హైదరాబాద్ జిల్లా అధ్యక్షుడు కళ్యాణ్ నాయక్, బంజారా జాగృతి జిల్లా అధ్యక్షుడు ఆధ్వర్యమ కవితాబాయి, రూప్ సింగ్ నాయక్ భియావాళ్ అతిథులుగా ఆరేజోణు ఈ కార్యక్రమమేనే ఈ హైదరాబాద్ నగరమే అసోణు గ్వార్ భాయ్ భియావ్, విద్యార్థి లోకం, యువజన లోకం, మహిళా లోకం, आपण సాంప్రదాయం, సంస్కృతి, ఆచార వ్యవహారమేతి ఈ సేవాలాల్ మహారాజ్ జయంతి కార్యక్రమం करलेणो कन तमेन सेने विनती कररे छा। से वेन 15 तारीख दितवारेर सवार कोनी परमेदाड़ प्रभाती 10 बजेर अत डिग्यावणो जागृति कार्यालयमा सेवालाल महाराजेर जयंती करलेणो। ओर पचे प्रसादम वितरण रचे, गुरुవుलेर संदेशम रचे, से वेताणीन ई कार्यक्रम जयप्रद करनो कन केताणीन तमेन सेन विनती कररो छु। मार नाम बानोद किशन नायक, मैं तेलंगाणा जागृति राष्ट्र कार्यदर्शी छु। जय सेवालाल। जय सेवालाल, जय भवानी, जय रामराव बापू, जय हाथीराम। आज तेलंगाणार माई छ जे गोर समाजेन सेन राम राम, जय सेवालाल केतो हुयो मार नाम शिवराम महाराज। आज सवारे आपण 15 तारीखेर सेवालाल महाराजेर जयंती उत्सवालु अद बंजारा हिल्स कविता मैडमेर ऑफिसेर माई, जागृति ऑफिसेर माई घनंगा करे सारू आज गोर समाज से ये कार्यक्रमेन आणो। आज रूप सिंह सारेर आध्वर्येर माई आते गोर समाज से किशन नायक आपण से आये जे मीटिंगेर माई हम एक समाजेन एक नानकी संदेश देरे छा ग कविता मैडम गोर माटीन सपोर्ट then 100 ती 100% आपण साथ then ready छ। काबट्टी गोर समाज तन मन धनेती सेवेन आताणीन ये गोप्पा कार्यक्रमेन विजयवंतम करनो। कसेन कतो कविता मैडम भविष्यतुर माई गोरमाटीन कतको लेजारी छ। आज केवलम देवीगढ़ देवी तांडेन 1 करोड़ रुपयाती देवळेन डेवलपमेंट कीदी छ काबट्टी मज प्रत्यक्ष साक्ष्यम काबट्टी दया करताणी पूजारुलु, नायकुलु, लीडर्लु, समाजम सजकोण आपण से मेधावुलु, से आताणी आतन ये गोप्पा कार्यक्रमेन चाला चाला घनंगा करनो केताणीन मैडमेर संकल्पम छ काबट्टी वो संकल्प नेरवेर्चनो। सेवाभाया मेरामा याडीर आशीर्वादती, रामराव बापूर आशीर्वादती मैडम सवार एक राष्ट्र स्थायी माई एक मंची पोजिशनेम आणो, गोरमाटी समाजेन एक सेवा करेर अंकित भावन छ, कन्नेती देख मेली छ गोरमाटीन, गोरमाटी सोबत चाल मेली छ, गोरमाटी तांडेम रे मेली छ काबट्टी आ समाजेन आपण गोरमाटीन जागृति वेर एकच वाट छ के कविता मैडम केताणी म केरो छु तमेन। जय सेवालाल, जय भवानी। जय सेवालाल, जय जागृति। मार नाम वर्त्या कल्याण नायक, ग्रेटर अध्यक्ष जागृति पक्षान। मुख्य अतिथुलु मा बंजारा जाति आణిముత్యం मा रूपसिंగ్ అన్న ఆధ్వర్యంలో తెలంగాణ జాగృతి అధ్యక్షురాలు కవితక్క అధ్యక్షాన आपण మొట్టమొదటిసారిగా జాగృతి ఆఫీసేమా ఏర్పాటు చేసిన తర్వాత మొదటిసారి आपण జయంతి याद करणे जको చాలా ఆనందకరమైన విషయం. కాబట్టి ఏ 287వ జయంతిన నాలుగు మూన आपण तांडे तांडेती गामेती छजो से भाईन राम राम केतो हुयो ప్రతి ఒక్కరు ఏ ప్రోగ్రామేన సక్సెస్ करनकेन కోరొచ్చు, से ఖచ్చితంగా ఆనకేन వినతి. जय सेवालाल, जय गोर भाई।